जी, देखो आज तो हम अपने जेठ जेठानी के घरां चले गए उनकी एनिवर्सरी पे। लो भाई, मैं नहा धो के तैयार हो गई, अपना काम कुम निपटा के फिर आके देख्या तो मम्मी ने घी काढ़ रख्या था और मन्नू बोला, "मम्मी फटाफट रोटी बना दो, भूख लाग रही है।" मैं कहा, "लो भाई, 5 मिनट में रोटी है रोटी।" मम्मी बोली, "हाँ, तू हमने न्यूए भकाए जाया कर।" फिर मैंने कान्हा का भोग लगा दिया था और मैं चली गई थी नीचे गाय ते रोटी देण और मैंने आकर अपनी भी डाल ली थी और खा खू के मैं लाग गई थी अपने काम पे। फिर मैं कहा, "ले अंशु सोवै, इतने प्रेस कर लूँ।" फिर इतने में उठ गया था अंशु। और फिर लो भाई, इसके पापा भी आज तो जल्दी ऑफिस में तै आ गए और आते ही यो चढ़ गया इनकी गोदी। और फिर हमने जाना था एक बार बैंक में, हम चले गए थे बैंक में और उड़े तै आते हमने काढ़ दिया था गिफ्ट। मैं कहा, "और तो इतनी जल्दबाजी में के लेके जाऊंगी।" फिर हम चाल पड़े थे उनके घरां और फिर लो भाई, हम पहुंच गए भाई उनके घरां और मैं सब ते जाकर मिल ली। फिर जाकर रसोई में देख्या तो इनने तो फुल तैयारी कर रखी थी, सब्जी बना रखी थी और रायता भी बना रख्या था। और फिर मैं और दीदी लाग गई थी पूरी बनवान, मैं कहा, "ल्या मैं भी बनवा दूँ।" और फिर इतने दीदी घाल के देण लाग गई थी सब तै। और फिर लो भाई, मम्मी बैठ के खाण लाग रही है और बाहर ये सारे बालक बैठे हैं, सारे एक साथ खाण लाग रहे हैं और भीतर ये दोनों भाई खाण लाग रहे। फिर हमने तीनों की डाली थी, हम तीनों ने साथ में बैठ के खाई। फिर केक कटिंग की तैयारी हो गई थी। लो भाई, फिर हमने उनका केक वगैरह कटवाया और अंशु तो बीच में बैठ के कटवाण लाग रहा है। फिर हमने खा लिया था केक सब ने बैठ के ना, और फिर ये बालक नाचण लाग गए थे।